अब ले रे भाई, जौन होना रिहिस तौन तो हो गे रे। अब समोसा मंगा हों, समोसा ला खा, अउ बने काय बात हे ना, तेला बने फरिया के बता। ये काला बताही रे, सारा देवदास हा, मैं हा बतावत हों ना, ओ टूरी हा कैसे एला सैया ले ट्रांसफर करके भैया बना दिस तेला। अरे ले ना ता, तिही बता दे। अरे भाई, ओ टूरी के बाबू ह ना, काली ए टूरा के बाबू ला अपन घर पार्टी में बुलाए रहिस हे। अब अब्बड़ देरी होत रहिस सांझ मुंधियार, त ए टूरा ह बुलाए बर गिस अपन बाबू ला, त ओ टूरी ह दरवाजा ल खोलिस, अउ ए टूरा पूछिस, "बाबू कहाँ हे वो?" कहिके, त टूरी ह कथे, "तुंहर घर के बाबू ह हमर घर के बाबू संग संगे संग पान ठेला कोती गिस हे भैया," अइसे कहिके। ये दे, ए टूरा ल भैया कहि दिस। हाँस लेव रे सारा हो, हाँस लेव। एको दिन कोई ना कोई टूरी तहू मन ला भैया कही साले, तब जानहू तुमन ह। आई, ये टूरा हा कुकुर मन जैसे जूठा पतरी चाटे बर देखथे, अइसे ये टूरी कैसे देखत हे जी? वहाँ दे, वहाँ दे। ये टूरा ला का हो गे साले ला गा? ये टूरी ला एकदम टुकुर टुकुर देखत हे बार। विद्यासागर, ए विद्यासागर। अबे ये रे चेपटी डौका। अरे काय हो गे रे भाई, बिकट के चिल्लावत हो। वाह रे बेटा वाह। देखत हो यार, आय, एक झन चेपटी टूरी का देख परिस, हमन अतिक साले बोकरा असन बोरोर बोरोर चिल्लावत हन, एकर कान ह नी सुनात साले के, आय, अउ काबर चिल्लात हो बे कहात हे? कैसे बे, आय, आय, ओ टूरी कैसे टुकुर टुकुर देखत रहे बेटा? कुछु नहीं रे भाई, बस ओ टूरी ला देखेंव ना, त अइसे लागत रहिसे कि बस ओ टूरी ला देखते रहंव, देखते रहंव। देख के बेटा, बच के रहिबे, ये प्यार मोहब्बत के चक्कर ले। I mean, ए टूरा कहना चाहथे कि देख के रहिबे, नहीं तो ते कांदा ला ढक डारबे रे। अरे नहीं रे भाई, अइसे कोनो बात नहीं हे। हाँ, हमन तो अंधरा हन, हमन ला कुछु नहीं दिखत हे रे। चल रे भाई, मैं घर जावत हों, काली जुवार स्कूल में मिलबो, ठीक हे? हाँ, ठीक हे। मोला ना रे, ये टूरा के ना नियत ठीक नहीं लागत हे। हाँ रे भाई, महू ला तो लागत हे, फेर ओ टूरी के बाबू कोन आय तेला जानत हस? कोन आय बे? अरे महू नहीं जानो रे भाई, होही कोई सारा बेटा मन हा। हाँ तो साले। अरे का हो गे, आज तो भारी खुश लगत हो रे। अरे खुशी के बात हे भाई, खुशी के बात हे। त हमू ला बताओ भाई, काय खुशी के बात हे तेला? आज ए टूरा हा ओ टूरी ला बहिनी कहि दिस। अरे यार, कतेक दिन ले देखत रहबो भाई, जब ओ टूरी हमला भैया कहि दिस त हमू बहिनी बना देन साले ला। पेप्सी पियो तो ठंडा अउ दूध पियो तो गरम, गला नरम। सुन ना रे, अबे सुन ना। ये दे, ये टूरा ना, जब जब ये टूरी ला देखथे, कोन जनी साले बोक खा देथे। अबे ये रे विद्यासागर। कस बे सारा, ओ टूरी ह तोला मोहनी बूटी खवा दे का बे? जब ओ टूरी देखथस साले, हमन अतिक चिल्लाथन तो सुनाइच नी। कोन जनी रे भाई, ओ टूरी ला देखथों तहन मोला काय हो जथे। ये तो साले ओ टूरी के पाछू अइसे मजनू बन गे हे कि ओ टूरी बस्ताना वाले पाद घलो दिही ना, तेला साले ह ममहाही तइसे लागथे। वही दे रे, बे विद्यासागर, तोर बस स्टैंड वाली खड़े वही दे रे। का रे, अतेक दिन हो गे, ते ओ टूरी ला जी सुट्टा कुकुर बरोबर ताकत रथस, अउ टूरी ह तोला एको कनिक नी देखे। ये साले खुदे खसवा कुकुर बरोबर दिखथे ते ह, एला कोन टूरी मन देखही? अब तुमन देखत रहो बे, ए टूरी ते टूरी, ए पूरा स्कूल मोला देखही। अबे विद्यासागर, अबे बे सुन ना बे, सुन ना बे। Welcome to खड़बूसड़ा hair style salon. बता जी, काला काटों? अरे, काला काट डारबे यार, चुंदी ल कटवाए बर आंव भाई, चुंदी ल काट। त कइसन वाले काटों, बताबे? अइसन वाले कटिंग काट रे भाई कि जेन ह मोला देखे ना, वो देखते रहि जाए। अइसे? त ले ठीक हे, 5 मिनट बस रुक, तोर अइसे कटिंग बनाहूं, अइसे कटिंग बनाहूं कि दुनिया तोला देखते रहि जाही। आई हाय, यहाँ का चुंदी मुड़ी कटवा डरे हस बेटा, एकदम के सूरा बरोबर दिखत हस रे। तुमन का जानहू, आजकल के फैशन हे जाने, फैशन। आगी लगे तुम्हर अइसन फैशन में, तोर बाबू ह कोनो देख परही ना, तोर चुंदी ह चिक्कन धर के रू दिही। त मैं तो ओकर आगूच में नी जांव। यहाँ काय बे, चुंदी ला कइसे कटवा डरे हस रे? फैशन हे बाबू, फैशन। एकर धर ते कर, अइसी तइसी एकर फैशन ला निकालत अभी। नहीं बाबू, नहीं। रुक साले, रुक। अरे दासड़ा रे, तैं तो का गजब के चुंदी कटाए हस बे। हाँ रे भाई, का गजब के दिखत हस। फेर सोचे हस, तोला प्रिंसिपल ह देखही, त तोर काय हाल करही तेला? अरे, त मैं प्रिंसिपल ला देखाए बर थोड़ी कटा हूँ, जेला देखाना हे ते देख ले, बस। अउ प्रिंसिपल ह तोर काय हाल करही, तहू ला देख लेबे बेटा। हाँ ना बे, वहू ला देख लेबो। वहाँ पे, ओ टूरी ह तो आगू डाहन चल दे रहिसे, एहा लहुट के तोला। लइका लोग, ये बीच में खड़े हे ते नवा नवा दिखत होही तुमन ला, त तुमन सोचत होहू ये कोन आय? त तुमन ला बता देथों, ए हा हमर स्कूल के नवा प्रिंसिपल आय। अउ ए हा ना हमर घर करिया कुकुर हाबे नी, टॉमी, कालू, तेकर असन भयंकर खतरनाक खकवाहा बरोबर हाबे। त बने बने रहू भई, बता देथों। हाँ सर, दिखत घलो हे खकवाहा बरोबर। कोने, कोने काय बोलिस ते हा? कोने? तुमन ला साफ साफ बता देथों, मोला अनुशासनहीनता बिल्कुल पसंद नइ हे। जेन लइका मन अनुशासन में नी रहय ना, ओ लइका मन ला मैं ह फुटे आँखी नी भांव। अउ बता देथों, अनुशासन में रहू, तब तुमन फायदा में रहू। अरे, ए बीच वाले टूरा, ए बीच वाले, आव तुही ल कहत हों, तुही ला। हाँ सर। ये काय कटिंग कटवा हस बे? थरहा बोए टाइप के दिखत हे। कुछु नहीं सर, शौक लगिस त कटवा लेंव इसने। चल बे, चल घर जा ते हा। काली जुआर चुंदी ल कटवा के आबे, तभे स्कूल आबे। चल जा घर जा। अरे ले ना, रहन दे ना सर, दू चार दिन बने दिखत हों इसने चुंदी में गऊ। के? रुक, रुक साले, रुक। इहाँ के लइका मन साले पूरा अनुशासनहीन हे गा। आई, कइसे बे? ते फेर इसने आ गेस, चुंदी ला नी कटवाए रे? ले ना सर, ओ हफ्ता कटा दूं, दू चार दिन चलन दे अउ। साले, तोला अइसे समझ में नी आय, रहा। कहाँ हस रे नाऊ ठाकुर? चल आ तो एती आ तो। हाँ सर, बोलो सर, काय बूता हे? ये टूरा दिखत हे ना, थरहा कटिंग वाले, तेकर चुंदी ला चिक्कन ना खेकसी बरोबर कर दे, खेकसी बरोबर। आई, काय खेकसी बरोबर सर? अरे खेकसी ला नी जानस रे नाऊ? जान डरेंव सर, जान डरेंव। अबे घुचो तो बे, घुचो तो बे, भागन दे मोला, भागन दे। अरे धरो रे, धरो, टूरा ल धरो तो धरो। कहाँ भागबे रे बेटा, चल बइठ, बइठ, बइठ। ये दे सर, हो गे, मैं जावत हूँ। चल जाव रे, सबो झन अपन अपन क्लास में जाव, चलो जाव। ज्योति, ए ज्योति, सुन ना। का होगे? मोला काबर रोकवात हस? ज्योति, तैं मोर संग दोस्ती करबे का? तोर संग दोस्ती? मैं 12वीं में हों जाने, अउ तें हा 11वीं में। अरे त मैं हा तो तोला दोस्ती भर करे ला कहत हों। ले त ठीक हे, मैं अपन बाबू ला पूछ के बताहूँ। का? बाबू ल पूछ के बताबे? हव जी, मैं हर काम मोर बाबू ले पूछ के करथों। वाह रे टूरी, ते तो अइसे कहत हस जानो मानो ते बाहिर बट्टा जावत होबे त तोर बाबू ला पूछ के जात होबे, न रे? हाँ, मोर बाबू ला पूछ के बताहूँ। ले मैं अब जावत हों भाई। हाँ, ले ठीक हे, जा। साले दोस्ती करे बर बाबू ला पूछ के बताहूँ कहत हे, त प्यार करे बर कोन ला पूछही? ले काय होगे? जल्दी बता, मोला बिकट के डर लागत हे जानी। मोर बाबू ह जान परही ना, त मोला बिकटेच के मारही। अरे कुछु नी होय ना, अतिक के झन डर्रा जाने। आई, ये दे हा तो साले हमर घर के टूरा असन लगथे। ये कोन टूरी सन गोठियावत हे जी? रहा तो सुनन दे। ले ना जल्दी से बता ना गऊ, काबर बुलाय हस तेला, कहीं तोर बाबू या मोर बाबू कोनो आ जाही ना, देख परही त एकदमेच के मारही गऊ। अरे यार, ते तो मोर बाबू के चिंता झन कर जानिस। मोर बाबू बइला बरोबर अड़बड़ के सिधवा हे। मैं मोर बाबू ला अइसनेच घुमा देथों जाने। तोर बाबू ला तो छोड़, मोर बाबू के चिंता होवत हे जाने। मोर बाबू एकदम खसवाहा कुकुर बरोबर डेंजर हे। खसवाहा से याद आइस, तोर बर एक ठन गिफ्ट लाने हों। गिफ्ट? का गिफ्ट लाने हस? दे ना। ए दे, साबुन लाने हों तोर बर, लक्स, एकदम के बस्साथस निपोरी, बने लगर लगर के नहाबे। का? वहा दे, तोर बाबू आगे। वाह रे बिलई, फोकट के फोकट एक्टिंग झन मार। वइसे भी मोर बाबू अभी कहाँ ले आ जाही इहाँ? मोर बाबू त अभी काकरो घर पाल परदा छावत होही, कुर्सी मन ला डोहारत होही, जानेस? अउ मोर बाबू बइला, एकदम बइला बरोबर सिधवा, आ घलोक जाही ना, त अइसने घुमा दूं मैं हा। ए बेटा, ए रे बेटा, चल तो बेटा, तुंहर घर के बइला ह एकदम पियास गे हे, आई कोटना म लेग के बांध देबे, कोड़हा भूसा दे देबे रे। बाबू, बाबू, बाबू। बाबू? कोन बाबू बेटा? मैं तो बइला हूँ रे, बइला। ओ टूरी ल इम्प्रेस करे के चक्कर में अइसने कहि दे रहेंव बाबू, ते दिल से झन लेना बाबू। वाह रे साले, टूरी ला इम्प्रेस करे के चक्कर में ते अपन दाई बाबू ला बइला बना देस रे। रहा, रहा तोर मजा बतावत हूँ। साले, आई, आई, ले साले, ले, आई, आई, मोला बइला बनावत हे, आई, मैं बइला हूँ, ले, ले साले, ले। अरे ले साले, ले, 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 साले, नहीं तो। ते आ रे साले घर कोती, अच्छा मजा बताहूँ तोर। त देखत हो संगवारी हो, ए टूरी के चक्कर में कतिक के मार ला खावत हंव भाई। आई, अब ए टूरी ला पटाए बिना रहंव नहीं देखबे। ए टूरी ला मोर घरवाली बनहुच्चे, मैं झुकेगा नहीं रे साला। ये सारा टूरी ल कइसे पटांव, एको कनिक समझ में नहीं आवत हे यार गऊ। एकदम के जबरदस्त साले थरहा कटिंग घलो कटा डरेंव टूरी ल पटाहूं कहिके। अउ टूरी ल पूछे त बाबू ल पूछ के बताहूं कथे, निपोरी के तक के हे। बाबू ल पूछ के कोई प्यार करही यार? आई, साले कइसे पटांव समझ में नहीं आवत हे यार गऊ। अगर मैं इसनेच सिधवा असन रहे रहूं ना, त टूरी ला बबा पुरखा नहीं पटा सकों। कुछ तो दिमाग लगाना पड़ेगा दया। कुछ दूसरा दिमाग लगाथंव यार। संगवारी हो, 2 मिनट रुको भाई, मैं अभी आवत हंव, अभी, 2 मिनट बस रुको। अब कइसे दिखत बताओ? ये वाले में जबरदस्त दिखत ना? अरे मैं जानते रहेंव खुदे। अब देखथंव कइसे नहीं पटही। ओ तो ओकर डोकरी दाई घलो पटे लगही सारा बेटा मन ला। त चला संगवारी हो, अब जाबोन स्कूल, अब देखथंव कइसे नहीं पटे ओ निपोरी हा। अरे ओ नहीं पटही त ओकर सहेली पटा लूं यार, कतिक दिन ले देखत रहूं साले ला, है नहीं? चलो, चलो। अबे रुक, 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 रुक। कहाँ जात हस बे? कहाँ जावत हस? उत्ता धुर्रा मार। रेलगाड़ी अब्बड़ भागत भागत आवत हे बाबू, राचर खुल्ला हे, उही ल ओधाय बर जावत हंव। का? साले, मजाक करत हस अपन बाबू सन? अरे मैं हा कहाँ जाहूं गा, संगवारी मन सन तो खेले बर जावत रहेंव। साले झार खेलई कुदई रे तोर तो, आई? पढ़ई लिखई साले घुरुवा म जाय, झार खेलई कुदई, खेलई कुदई। अरे एक झन बड़े झन वैज्ञानिक कहे कथे बाबू, खेलोगे कूदोगे तो बनोगे नवाब, अउ पढ़ोगे लिखोगे तो होगे खराब। एकर सेती खेले बर जावत रहेंव बाबू। कोन हा कहे बे? आई, कोन हा कहे इसने? अरे वो बहिरी देश ले आय रिहिस कथे गा, विदेश ले, विदेश ले। नाम गाँव नहीं बताइस, इसने बोल के चल दिस कथे। वाह रे साले, मारहूं थपड़ा म ना, मुतबे कपड़ा म, अभी बता देथंव। फेर माय डियर डैडी, मैं तो कपड़ा पहिनेच नहीं हंव, उघरा हंव। चुप बे, साले नहीं तो। अरे आज तो तोर रिजल्ट अवइया रिहिस का रे? आगे रे, काय होइस रे? बाबू, ते जानथस ना तोर बेटा ला, का होही? अहू साल फेल हो गेंव। का? वाह रे साले बेशरम गतर के, आई, फेल हो गे तेला अइसे बतावत हे, जानो मानो मोदी के हाथ ले मेडल झोंकत हे। साले आज ते तोर पढ़ई लिखई बंद, अब मोर संग खेत जाबे बेटा नांगर जोते ला। अबे विद्यासागर, चल ना बे, चल ना बे, जल्दी जाबो बे। ये दे, यहू मन आगे साले लफरहा मन हा, लफर लफर मारही कोनो कर बइठ के, बीड़ी बीड़ी फूकहू, है नी? कहाँ जावत हो बे? वाह, हमन बीड़ी बीड़ी नहीं पियन का, हमन तो सिगरेट पीथन भले, न रे? अबे साले मार खवइया आज टूरा हा। ओ, इसने मजाक से कहत का, नहीं पियन हमन बीड़ी बीड़ी, हमन हा धूम्रपान से दूर रथन जाने। कइसे रे, तुमन पास हो गेव रे दूनों झन? हम तो पास हो गेन। महू हो गेंव ना पास। कस रे साले, तोर संगवारी मन घलोक पास होगे, तेहा कइसे फेल होगे ते? एमा मोर कोनो गलती नइ हे मोर पूज्य पिताश्री, एमा सरासर गलती मोर गुरुजी मन के हावे। साले नहीं तो गुरुजी मन के गलती बनावत हस ना, आय? तोर आज से पढ़ई लिखई बंद, ते मोर संग जाबे खेत, अउ बइला के जगह तुही फांदहूं साले। बाबू, इही साल भर पढ़ा दे गा, माँ कसम, I request you, ए साल फेल नहीं हों बाबू। ले बे, ठीक हे, ले, चल देबे काली तो वाली स्कूल। चलो बे, चलो बे, चलो। अबे ये टूरा कइसे जल्दी नहीं आबे? साले दिमाग खराब होगे। चल बे, हमन जाबो क्लास में। रुक ना बे, एक एक कनी कहूँ देख लेथन। नहीं आही ना मरे साले हा, हमन चल देबो। चलो रे, चलो रे, क्लास में चलो बे। आय, ये हाथ बे, ते कइसे उघरा आ गेस बे? इसने जाबे रे स्कूल में? ता बे, देखत हस बे मोर सिक्स पैक वाला बॉडी ला? कोई भी टूरी देखही साले इसने मोहा जाही मोर ऊपर। वाह रे साले सिंगल हड्डी, तोला देख के कोन मोही बे? साले नहीं तो, ए, चल बेटा, तो प्रिंसिपल आ जाओ गच कहीं। ओ सारा प्रिंसिपल के बेटी ल पटांव, ओला मैं देख लूं ना मैं, चिंता झन करो। अबे साले नहीं तो, अइसे का कांदा बूटी खवा देबे ओ टूरी हा, जौन ते ओकर बर मार खाए बर घलोक तैयार हस। कइसे करथस रे? कोन जनिक रे भाई, फेर जब ले देखे हों ना ओला, ओकर ले मोला मया हो गे हे रे। छेरी के मुंह असन ओकर ओंठ, सोहारी असन ओकर गाल, उल्लू असन ओकर आँखी, अउ पोकर्री भैंसी कस ओकर चाल। आहा, देखते साठ ओकर से मया हो गे रे बाबू, का बताओं। अरे भाई चल, बहुत सपना देख रेस खड़े खड़े, ओती स्कूल के घंटी बाज गे, चल नहीं देरी हो जाही। चला तबे, चलो, चलो। ले त सर, प्रार्थना ला चालू करवाओ का सर? त तैं हा ये बैग ला क्लास में नी रख देते बेटा, धरे धरे घूमत हस, गरू नी लागत हे रे। वाह सर, हमर दाई ह हमर बर मोठा रोटी बना के रहिथे, कोई चोरा खा ली त। बेटा। बेशरम। अरे बेटा, बेशरम नहीं बेटा, विश्राम, विश्राम। विश्राम। सावधान। रुक तो रे, रुक तो, रुक तो, रुक तो। अरे बेटा, थोकिन रुक ना बेटा, थोकिन रुक ना। मैं कांदा नहीं करा, जा, तुही मन करा लो विश्राम सावधान। क्या हुआ प्रिंसिपल सर? लड़का ठीक से तो करा रहा था विश्राम अउ सावधान। अरे दुबे जी, मैं ओकर बर रुके ला नहीं बोले हूँ, वही दे बीच में एक लड़का उघरा आया है, उसके लिए रुको बोला। कोन रे उघरा हे तेन हा? अरे बीच वाले टूरा, बे टोपी वाले, एती आ तेहा। कैसे बे, तोर यूनिफॉर्म कहाँ हे रे? कैसे नंगरा गे हस? अरे बिकट के गरमत रिसे का, साले तेकर सेती निकाल के फेंक देंव। तहूँ अब इसने आय कर ना गुरुजी, गर्मी बाढ़ गे सर। का? लड़का सही बोल रहा है सर, गर्मी बिकट के बाढ़ गया है, हम दोनों झन को घलोक उघरा आना पड़ेगा। चल भाग बे, चल, चलो जाओ रे, सबो झन अपन अपन क्लास में जाओ, चलो, चलो। तोर सिक्स पैक अब्बड़ के मस्त दिखत हे। गऊ का तू, अच्छा दिखत हे वो। अरे, अरे ज्योति, सुन ना, सुन ना। लड़का पढ़ाई लिखाई में एकदम कमजोर है सर, फेर टूरी पटाई में भारी इंटेलिजेंट है लगता है मेरे को। ये साले कहीं मोर टूरी ला त नी लाइन मारत हे। अबे चेपटी, देख ना बे, का गजब के दिखथे ना मोर वाली ह। एला ना भगवान ह नी, एकदम ना फुर्सत में ना इतवार के दिन बइठ के चुपचाप बनाइस हे तइसे लागथे बे। अबे पगला, आगू कोती ला देख बे, साले प्रिंसिपल सर बइठे हे, अउ ते ए टूरी देखत हस साले, मार गारी खवाबे बे आज ते हा। ए रे उघरा, ओती का देखथस बे? बे। वो कुछु नहीं सर, कइसे कोई हा बैग वैग धर के नहीं आए, पढ़े बर आए ता, अइसे कहीं देखत रहे हूँ। हाँ, त चलो, तुमन ला आज एक झन नवा सगा सन मिलवावत हों, है नहीं? ए, जानत हो बेटा, तुमन हा ओ नवा नवा दिखत हे, कोन आय तेला? हाँ सर, मैं जानत हूँ, मैं हा। तोर बेटी आय ना सर, बम हे सर गऊ। का? का केहे बे, का केहे? जानत हन, जानत हन केहे सर। अच्छा, अच्छा, ले ठीक हे। अउ मैं हा सुने हों, ए स्कूल में एक झन टूरा हा 3 साल होगे फेल होगे कथे। कोन आय रे? कोन टूरा हरे? मैं ता सर, मैं 3-3 साल ले फेल हों सर। मैं 3 साल ले फेल होके बेचारा फेल के इज्जत ला बढ़ावत हों, नहीं कोनो फेल नहीं होय सारा बेटा मन। वाह रे साले गधा, दुनिया पास होय बर देखथे, त ते फेल होय बर देखत हस रे। काय करबे सर, मैं सोचेंव सबो झन साले पास हो जाही, त फेल कोन होही? हैं? फेल होना घलो जरूरी हे, ओकरे सेती मैं फेल हो गेंव सर। वाह रे बुद्धिमान लइका, तोर ले बड़े बुद्धिमान तो ए दुनिया में नहीं हे रे। है ना, है ना? तहूँ मान गेस नी सर, मोर बाबू घलो कथे गऊ, तोर ले बुद्धिमान कोई नहीं रे अइसे कहिके। हाँ, ले त सर, इही बात में तोर बेटी संग मोर बिहाव करवा देना। का? साले, धर तो रे ला, धर तो रे। तेहा इहिचे रुके रह, इहिचे रुके रह बे तेहा। अभी आत में 1 मिनट में, इहिच कर बइठे रह। साले नहीं तो चपर चपर मारत रहिस प्रिंसिपल सर करा। अब जा ना साले, तोर नाम ला काट के दिही, टीसी बर गे तइसे लागत हे मोला। चल बा, ओला जोर से मुतासी लगिस हे साले, दौड़त दौड़त ओकर सेती गिस हे जाने। ज्योति, ए ज्योति, सुन ना। हाँ, का होगे? सुन ना, स्कूल के छुट्टी होही तहन ओ खंडहर में मिले बर आबे ना। वाह, काबर? हमर बाबू देखही ता? अरे नी जाने ना निपोर के, जल्दी आबे, मैं जावत हों। मैं नहीं आंव, मैं बता देथों, मैं नहीं आंव भाई। जा ना रे, मस्त बुलावत हे एकदम प्यार से बेचारा। त तहीं जा ना रे पंचा, अतिक तोर प्यार आवत हे ता। अगर ते कोनो नी आए, त मैं गोबर ओबर ला खा के ना उहिचे पट ले मर जाहूं, देखबे। अरे बाप रे, गोबर ला खाए घलोक आदमी मन मर जाथे ना? मैं साले पहली बार सुनत हों गऊ। अगर आज वो नी आइस, ते देख ले रहा, गोबर खा के मरहूं केहेंव ना, त मरहूं साले ला। विद्यासागर, ए विद्यासागर। ए जोजवा। मैं जानतेच रहेंव, तोला ही कहिके गऊ। तेहा मोला घड़ी घड़ी एक खंडहर असन में काबर बुलाथस? एकदम सुनसान रथे, कोनोच नी रहय तिहा। तेहा कहीं मोर संग गलत गलत करे के तो नहीं सोचत हस ना? वाह बिल्ली, माँ कसम, अतिक बड़े इल्जाम। ज्योति, तोला मैं उसने टाइप लगथों ना? त तेहा तो कपड़ा घलोक नहीं पहिने हस, देखबे ते, अउ एकदम सुनसान जगह में बुलाथस, अउ कहीं कुछु कर लेबे ता? अरे का होही रे टूरी, मोला अपन डउका बना लेबे, अउ का? वाह ते, अपन अपने फायदा के देखत हे का? अइसे का? त ले, अगर मैं तोर साथ कुछ गलत करेंव, त मैं तोला अपन डउकी बना लूं। ज्योति, ज्योति, ते मोर सन बिहाव कर ले ना रे। आय, मोर सन तोर कहाँ से डौका नहीं मिले तो? देख मोर सिक्स पैक ला, एकदम जबरदस्त हावे। ले ना ता, मैं बाबू ला पूछ के बताहूँ। का? मैं बाबू ला पूछ के बताहूँ, अभी जावत हों। टाटा। मोरे दिल रे टाकलेट रे वो बेनी वाली, तोला I love you केहेंव त बाबू ला पूछहूँ केहे वो बेनी वाली। चल रे साली, चल, ते घर में चल। नहीं ना बाबू, साले पूरा गाँव भर में मोर नाक ला कटवा डरे। आई, चल, चल। अरे दादा रे, नहीं ना बाबू गऊ, तोर नाक ला नी कटवाहूँ गा। मैं जानत हों, तोर नाक कटा जाही त तोर रेमट कते कोती निकलही। नहीं ना बाबू गऊ, तोर नाक ला नी कटवाहूँ गा। वाह रे साले बेशरम गतर के, आई, तीन-तीन साल ले एके कक्षा में फेल होगे साले हा। पूरा गांव भर में मोर थू-थू करत हे, आई, काकर टूरा रे अइसे कथे ता, रामू के टूरा हरे, आई, पूरा गांव भर में मोर नाम ल त माटी मिला देस रे साले, आई, अउ ओढ़नवा खेले बर गेस, पढ़ाई लिखाई करते ते, आई, चल, चल ते घर कोती चल। वहाँ दे बाबू, छोड़ ना गा, छोड़ ना। वहाँ दे टूरी मन देखत हे, हाँसत हे, मोर बेइज्जती हो जाही, छोड़ ना गा। वाह रे साले बेशरम, हैं? टूरी मन ह देखत हे कहाथे, तोर ले बने ते टूरी मन हे रे, हैं? भगवान ह मोला तोर जगह टूरी दे रहतिस ना, तिही बने रहतिस। तुहर मन असन लफरहा मन ला पढ़ाए ले अच्छा ना, त ये बेटी मन ला पढ़ाना हे। कोई लिखइया बने लिखे हे रे, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। हाव गा, बेटीच मन ला पढ़ाओ अउ बेटीच मन ला बचाओ, त टूरा मन के टोंटा ल धर के अइसे मुसेट नी देतेव गा, हैं? नरी ल धर के पीठ ला कोक ले दे देतेव, पोकर्री कुकरी असन काच ले हाँक देतेन, मर जतेन साले ला। साले जेती देखबे तेती टूरीच मन बर लिखथे, हैं? बेटी हे, त कल हे, हैं? त हमरो मन बर तो कोई लिखतिस गा, टूरा हे, त काली हे, नी परसों हे। अरे इतवारेच के दिन ला लिख देतिस रे भैया, इतवार के हे टूरा मन इसी की के। साले हमर तो दुनिया मा ना कलंक हो गे। साले, इही दिमाग ला पढ़ाई में लगाए रहते बेटा, ते तीन-तीन साल ले एके कक्षा में फाइनल नी कर रहते। टूरी गतर के हो, काबर हाँसत हो रे तुमन हा? ओ टूरी, हो, ते चल रे साले घर चल, ते पहिली घर चल। चल रे, चल, चल घर चल, चल। अरे बाप रे, माँ कसम, टूरी मन के आगू मारा सारा बेटा हा, कोई कोती खोपचा म लेग के नी मारतिस जी। चल रे, चल, चल साले न तो। अच्छा से मारत हे कथों मैं तो, एकदम ना मोला एको कनिक पसंद नहीं रे टूरा हा, एकदम ना टूरी मन ला कइसे देखत रथे, एकर नियत मोला ठीक नहीं लगे। ते ओला भी नहीं जानस रे, वो दिल के एकदम अच्छा हे जानिस। रहन दे, रहन दे, तोरे बर होही अच्छा, मोला तो एको कनिक पसंद नहीं आय। आज नहीं तो काली ओकर अच्छाई तो जरूर दिखही रे, देखबे एक दिन। हाँ, ले ना रे, देखबो, देखबो, कतिक अच्छा हे कहात हस ना, देखबो। चल रे बेशरम, मंदिर जाबो, अब्बड़ जान होती मंदिर जाए बर। अबे काली जुआर तो वहाँ विद्यासागर के बाबू हा विद्यासागर ला एकदम चड्डी के मुतत ले मारे कथे बे। काबर बे? नी जानो बे, फेर नंगत के मारे कथे जानेस, एकदम ना चड्डी हागनेच वाला रिहिस कथे, तिसने ना ओकर दाई छोड़ा दिस कथे बे, नी तो पैंट वैंट में पोक डारतिस कथे। वाह रे साले चोर हो, कोन ह किहिस बे, कोन ह किहिस पैंट में मुत डरे कहिके? त ते हा काली जुआर मार नी खास का रे बता? खान त कइसे बे, ओतरीच में थोड़िक ना मुत डारबो पैंट वैंट में बे। मैं नी पतियात हूँ भाई, मैं जानत हूँ, ओतकी में ते नी मुतस कहिके, भले ओकर ले ज्यादा मारतिस त हाथ मुत डारतेस ना रे। का? अउ बता, ओ दिन खोपचा म बुला रहे त काय काय करे बेटा? तोला त मजा आ गिस होही साले, ये, ये, ये। का तक मजा बे? साले कहीं कुछु कबे तान साले, बाबू ल पूछ के बताहूँ, बाबू ल पूछ के बताहूँ कथे टूरी गतर के हा। अभी तक पटे नहीं रे। अभी तक साले ओला I love you नी केहे हों ते हा। हरे राम, हरे राम। भैया रे सारा नी तो, ते कोनो दूसरा टूरी पटा, जाने, नहीं ते ना, हमर मन के नान नान रेमटी रेमटा लोग लइका आ जाही, अउ ते टूरीच के पाछू घूमत रही जाबे। सही कहे रे भाई टेम्पो, अब इसनेच करे लागही। अबे टेंशन झन लेना बे, बैठ बे, चला बैठ, कतको टूरी आही अउ कतको टूरी जाही बे। मानत हों रे भाई, कतको टूरी आही अउ कतको टूरी जाही, फेर मैं सच्चा दिल ले सिर्फ ज्योति ल मया करथों अउ हमेशा ज्योतिच ल मया करते रहूं। अबे ये रे चुजरी डौका, काय बे साले नी तो, आज स्कूल जाबे धुन नी जास बे? जाबो ना बे, जाबो ना। अबे राते राते, ज्योति आते, ज्योति आ। अरे दादा रे, रात कुन के बचे मोर बोरे बासी, कहाँ जात हस वो? ए पूजा के थारी ला धर के टट्टी करे जात हूँ। पंछी कहाँ का करके दिखत नहीं है, कहाँ जात हो तेला? मंदिर तो जात हो ना? अरे कतको पूजा पाठ कर ले रे मोर चमगेदरी, भगवान ह मोला तोरे डौका बनाही। देखेस थोथना ला अपन दर्पण में। रोज देखो वो मोर फूलन देवी, बिहनिया ल उठथों ता चिक्कन मोर आँखी ह चिपरक मारे फदफदा जा रथे। तिही ला पोछे बर सबले पहिली दर्पणेच का टेकथों। चल घुच, हमला जान दे भाई मंदिर, अब्बड़ जान होगे। का पावर हे टूरी के आँखी म रे, बिना छुए कर करेंट मारे। जा, बने देख के जाबे बाबू, आय। ए टूरा ना एकदम के हरामी, मोला कुछ कन पसंद नइ आय। मोला तो एकदम बने लगथे। वाह, तोला काय होगे बे? तेहा कइसे थोथना थोथ ले करके खड़े हस बे एकदम? काय करों बे? ज्योति ह त मोला एकदम लफाड़ू समझथे रे भाई। अरे भाई, मैं ह जानथों तैं ज्योति ले कतका मया करथस। अउ देखत हस ज्योति ला, ज्योति ह तो रोज के मंदिर जाथे, कोन जनी काय मांगथे भगवान ले। चल ना, आज ले हमू दोनों झन मंदिर जाबो, अउ भगवान ले तैं ह अपन ज्योति ला मांग लेबे, अउ मैं ह अपन बर कोनो रेमटी ला मांग लूहूं। हव रे भाई, सही बात ला कहे। भगवान तो सबके अर्जी बिनती ला सुनथे। आज ले हमू दोनों झन मंदिर जाबो, अउ मैं भगवान ले अपन ज्योति ला मांगहूं। का पता कोनो दिन मोरो बिनती ला सुन के भगवान ह मोर ज्योति ला मोला दे दे। चल रे भाई, आज ले हमू दोनों झन रोज मंदिर जाबो। अबे करिया, जा तो जल्दी हमर घर ले, मोर दाई ला ना एक ठन लोटा मांग के लाबे। जा जल्दी जा, जल्दी से। अबे, हागरा गतर के नहीं तो साले, रुक बे, जावत हूँ। या, ए साले चोरहा मोला कइसे फोकट के फोकट हागरा कहिके भगा देबे? इसने किहिस बे, मजाक से। वहाँ ते देख ना रे, तोला इम्प्रेस करे बर विद्यासागर घलोक अपन घर ले लोटा मंगावत हे। अइसे लगत हे, वहू ह मंदिर जाही हमर मन संग। जान दे ना, हमला काय करना हे। रुक ना रे, एकेच कनिक रुक ना, तहाँ संगे संग जाबो। तहूँ ह ना रे एकदम के। आई, आई, एला काय होगे रोगहा ला या? अलकरहवा हा गिरत हपटत आवत हे, गोल्लर मन असन हेफो हेफो करत हे। आई कस रे, ए टूरा, काय होगे रे? अतिक कार दौड़त भागत आवत हस रे? तोला काला बताओं ओ दाई, ओ साले विद्यासागर ला जोर से पोकरी लगत हे। ओ साले ह एकदम भागत भागत जा, हमर घर मोर दाई ला एक ठन लोटा मांग के लाबे अइसे किसे। एकोच कनिक नी रुके ओ दाई, एकदम दौड़त दौड़त आवत हों, पोक पाक डारही कहिके। दे जल्दी दे एक ठन लोटा। आई, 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 रोगहा गतर के, गड़ौना गतर के, हाँ, एकदम उसर पुसर के काली मसरी खाए रे, मसरी साग रांधे रहे तेला, तेकर सेती पोकरी झारत होही रोगहा ला। दे ना वो, जल्दी दे ना वो, टट्टी जाए वाले लोटा दे तो जल्दी से। आई, ओला त अभीच ओकर बाबू ह लेगे रे, हगरा गतर के वहू ल अभी हगासी लगिस होही गऊ, एकदम के काला देव काल। आई, वही देख ठन परवा में एक ठन डब्बा टंगा हे रे, जा उही लेके जा, जा जल्दी जा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, दू तीन झन निपट जाबो बढ़िया एके संग रा। हे, अब्बड़ कन पानी भरही गऊ। हाँ बेटा, हाँ जा, उही लेके जा रे, निपोरवा जा, जल्दी जा, जल्दी जा। महू ल कुनुक कुनुक जनाए सन लगत हे, महू बइठ जाहूं साले संग में। कइसे नइ आबे साले चोरहा एकदम जान के गे। अबे आवत होही ना बे, आवत होही। ये ले बे, लान दे रे, चल भाई चल, महू लगत बे, गत करी गौरी। चल दोनों झन जाबो, चल। आय, अबे, तोला लोटा ल मंगाए रहेंव साले, डब्बा ल काबर लानेस बे? अबे साले नी तो, लोटा ल तोर बाबू लेगे रिहिस जाने, तोर दाई ह इही ल दिस खोज खाज के। अबे साले चोर नी तो, त ए डब्बा धर के जाओं बे? वाह रे सारा नी तो, दुनिया के मन डब्बा ल धर के जाथे, अउ साले तें वहाँ बड़े आदमी मारे, लोटा धर के जाबे। अबे साले तोर अइसी तइसी, कोन ह डब्बा धर के जाथे बे? सब धर के जाथे बे डब्बा ला। साले आजकल लोटा वोटा धर के कोई नहीं जाए जाने। चल ना भाई, चल ना भाई, जल्दी जाबो बे। महू जोर से लगत बे दौड़े। कहाँ रे? टट्टी जाए बर तो लोटा ल मंगाइस का बे, पानी धरे बर। ई डब्बा धर के जाथो का रे विद्यासागर, तुंहर घर के मन ह मंदिर। हट रे साले करिया, मैं ह तोला लोटा मंगाए रहेंव, पूजा वाले लोटा, भगवान के में पानी चढ़ाए ला जाबो मंदिर कहिके, अउ तैं ह साले नहीं तो ये टट्टी डब्बा धर के आते, हैं? रहा रे साले। भोरहा होगे भाई, मोला लगिस कि तेहा बाहिर जाए बर लोटा मंगा हस कहिके। साले। यहाँ बे, एला काय होगे बे? ए का नंगत बोमिया बोमिया करो सारा बेटा हरे। ई दई। No, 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 no. तोला काय होगे बे? तेहा कार एकदम बीच चौक में बैठ के एकदम चकरात रोवत हस। खरई धर ले भाई, नंगत के पिरावत हे। हाँ तो सारा हो, तुमन ला धरही तब जानहू बे, कतिक पिराथे तेला। हमन ला खुदे नइ धरे बे, हमन तो खीसा म पियाज धर के घूमथन बे। गऊ का तो पियाज ला धरबे तहन सही खरई नइ धरे भाई। हाँ बे, नइ धरे कथे हमर बाबा बताए तेहा। भाई, भाई, सुन ना, त मोर पैंट में खीसा नइ हे बे, त मेहा पियाज ला चड्डी भीतरी म धर लूं त चलही का रे? धर ले रा, धर ले रा, बन जाही बउआ। अउ संगवारी हो, तहू मन ला बता देथों, चेता देथों, तहू मन बिकट घाम घाम में घूमथो, है नी? त पियाज ला धर के घूमे करो, नहीं ते खरई धर ली। बिकट के घाम हो गे गऊ, अउ ज्योति ल खरई धर लिही ता। मैं ज्योति ल छत्ता ओढ़ा देंव का? हाँ, मैं छत्ता ला दूँ। अबे छत्ता ला खोज कर ले रे साले मजनू। अरे, आय, दुबे जी, ये देख हमर घर के टूरी असन दिखथे यार। तुहरेच घर के कस लगत नहीं है सर, वो तुहरेच घर के टूरी है। ऐसा क्या? और ये टूरा कौन है साला, मेरे बेटी को छत्ता ओढ़ाया है? काय जानबो सर, मेरे को लगता है तुम्हार दमांद होगा सर। का? अरे चल तो, चल तो, चल तो, तीर में जाके देख लो कौन आय साले ह। अबे वहा दे, अबे ज्योति बाबू आगे बे, प्रिंसिपल सर। चल चल, भाग भाग भाग। अरे बेटा, पानी बरसात नी होवत हे बेटा, छत्ता ल काबर ताने हस रे? तोला काय करे बर हे साला, नी तो इहाँ घाम कति के देखत नहीं हस, मोर ज्योति करिया जाही ता। अच्छा अच्छा, ता ए नोनी हा तोर कब ले होगे बेटा? जब ले जमने तब ले मोरे छड़े जाने। अउ कोनो एकर बाबू जान परही ता बेटा, आई? ओ सारा भदहा काय करही, आई? खसवा कुकुर कस घर में घोंटात होही कोई कोंटा में। एक घाव पाछू कोती ल देख तो बेटा। सर, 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 आई, आहा दे बाबू आगे दई। कइसे रे साले, आय? ते मोर टूरी ल छत्ता ओढ़ात हस, आय? चल, चल तोर बाबू कर लेगत हों साले, चल, चल। नहीं ना सर, रहन दे ना सर, बाबू कर मत लेग ना सर। चलिए सर, चलिए, इसके बाबू को मैं जानता हूँ, चलिए सर। चल रे साले, चल, आय? ओ दिन कइसे तोर बाबू हा मोर टूरी ल वहां धर के बदनाम करे बर लाय रिहिस बे, आय? आज तोला रंगे हाथों पकड़े हों बेटा, चल, चल, आज तोर बाबू ल बताथों मैं हा। रामाधार, ए रामाधार, कहाँ हस रे रामाधार? आय, काय होगे जी, काय होगे? अउ तेहा कइसे जी, मोर टूरा चुंदी ल हटकत पुदत घर लानत हस? अरे ये साले, तोर टूरा ला संभाल के रख तेहा, नहीं तेकर गोड़ हाथ ला टोर के बइठार दूं, बता देथों। अरे, अइसे कइसे ते मोर टूरा गोड़ हाथ ला टोर देबे? आय, काय करे हे मोर टूरा हा? काय करे ते मगर गोड़ हाथ ला टोरहूं कहत हस? अरे ये साले, तोर टूरा हा, मोर टूरी हा बजार गे रिहिसे, त ये हा वहां पाछू पाछू छत्ता ल तान के ओकर पाछू पाछू रेंगत हे। वाह, कइसन कइसन जमाना हे भगवान, आय, उल्टा चोर कोतवाल ला डांटत हे, देखत हस, आय, काय गलती करिस मोर टूरा हा? बने त काम ला करिस का जी? तोर बेटी ला घाम लगत रिहिस होही, मोर बेटा छत्ता ओढ़ा दिस। अरे कइसे विचित्र आदमी हस जी तेहा, आय, तोर टूरा ल का जरूरत मोर टूरी ल छत्ता ओढ़ाय के? कस बे, काबर एकर टूरी ल छत्ता ओढ़ास तेहा रे? बाबू, घाम ला देखत हस का? 1000 डिग्री सेल्सियस के ऊपर चलत हे कथे। आय, समाचार में बतावत रिहिसे। अउ ज्योति ह घाम में बजार जावत रिहिस बाबू, त मैं हा ज्योति खरई झन धर ले इसी की छत्ता ओढ़ाहूं गा। देखे, देखे मास्टर साहेब, आय, मोर लइका हा, मोर बेटा हा इहाँ समाज सेवा करत हे। तोर बेटी अतिक घाम पियास में रेंगत रहिसे, तेला मोर लइका ह दया मर के बिचारी ला खरई वरी झन धरे, नारी परानी जात के कहिके ओला बिचारा हा छत्ता ओढ़ाए बर गिसे। अउ तेहा मोर लइका ला वहा मारत पीटत लानत हस जी, हैं? लड़का का बाबू एकदम सही बोल रहा है सर, घाम एकदम बाढ़ गया है, टेम्परेचर ज्यादा हो गया है सर। आज के बाद तुंहर घर के गुरुजुवाइन घलोक बाजार जाएगी ना, तो महूं हा समाज सेवक के रूप में छत्ता को धर के पाछू पाछू रेंगूंगा सर। का? छोड़, छोड़ मोर लइका ला, छोड़, नहीं तो ठीक नहीं होही, बता देथों तोर बर। छोड़ दीजिए सर, छोड़ दीजिए। उंकरे घर के दुआरी में खड़े हैं, अउ अपन घर के दुआरी में कुकुर घलोक बघुआ होता है सर। सही बोल रहा है रे दुबे। अरे आज तो छोड़त हंव तोर टूरा ला, लेकिन आन दारी मोर टूरी के आसपास घलोक दिखिस ना, एकर गोड़ हाथ ला टोर दूं साले के। लड़का बहुत अच्छा समाज सेवा कर रहा था सर, नौटप्पा लग गया है, ऐसे घाम कर रहा है एकदम। आज के बाद मैं भी बाजार जाऊंगा और काकरो काकरो डौकी लोग को छत्ता ओढ़ाऊंगा सर। का? त चलो संगवारी हो, मैं ह जावत हूँ ज्योति घर। ज्योति ह मोला बुलाए रिसे, मंदिर जाबो अइसे कहिके, त मैं ह जात हूँ ज्योति घर। कहाँ जात हस जाने मन? हमू मन ला अपन संग ले जा। हाँ? तुमन कोन हरो रे? अरे जाने मन, तोर दीवाना हरन, हमला नहीं जानस का तेहा? मोला जान दे ना प्लीज। हाँ, काबर नहीं जान देबो? तोर धर के थोड़ी रखबो भाई। जाए ले पहिली दूनो झन ला एक घा पप्पी दे देबो अउ चल दे। का? आज तो हमन तोर पप्पी लेके रबो। अरे झन लेव रे टूरा हो, मैं 10 दिन हो गे रे, ब्रश नी करे हों जाने। का? अरे जा तो रे भाई भोभला, एक ठन बम्बूर के दतोन ला देबे रे, पहिली ए टूरी ल दतोन करवाबो, ओकर बाद चूमबो। अरे भाई, इसने चूम लेथन ना रे, कहीं नी होय। अरे भाई, ओ टूरी ह तो 10 दिन के दतोन नी करे हों कहिथे रे, आई, चिक्कन के मुंह में कीरा पर गे होही। अरे वो हाथ दे, ओ टूरी ह भागत हे बे। अरे टूरी, तोला जादा समझ में आथे का रे? हैं? बिना पूछे भागत हस तेहा। हत रे सारा, त कदे तोर बता भागी बे। कैसे रे टूरी, तोला समझ में नी आथे का रे? ये दाई, कैसे भागों ये टूरा मन कर ले? अरे कैसे वो टूरी का करके नी तो, आय? तोला समझ में नी आवत हे का? चुपे चाप खसकत हस, बिना बताए। आई झन लेव कथों ता, टूरा का करके मन माने घलोक नी। अरे टूरा, मैं ह ना माखुर खाथों जाने रे। अरे बाप रे, ए टूरी ह तो माखुर खाथों कथे बे। अरे भाई, बढ़िया तो हे तबे, ए माखुर खाथे, हमन राजश्री खाथन, बने मिल बांट के खाबो। अरे टूरी, चली, चली, हमू मन ह ना राजश्री अउ बिमल खाथन। अरे भाई, मजा आ गई बे। देख, हमन ह राजश्री खाथन रे, आई, अउ टूरी कहिथे कि मैं ह माखुर खाथों अइसे कहिके। अब हमन ला राजश्री में माखुर मिलावे बर नी लगे, आई, ओ टूरी के पप्पी लेबो तहन ले राजश्री अउ माखुर मिल जाही। आई गा, मोला जान दे ना गा। अरे टूरी नहीं तो, मैं ह कहाथों तेला समझ में नी आवत हे का रे? आई, पप्पी दे मतलब दे। आई नहीं ना गा। अब बहुत जान हो गे रे टूरी नी तो, अब जबरदस्ती ले बर लागही रे। अगा नहीं। आई बचाओ, बचाओ, बचाओ। या। ये दाई रे, गोड़ हाथ ला तोड़ डरिस सारा नी तो, कोन आय ते रे? अरे ये रे सारा नी तो, अब तैं ह कोन हस बे? बड़ा वहाँ साउथ फिल्म के हीरो कस एकदम कूद के एंट्री मारत हस। भाई रे, भाई रे, मोला अइसे लागत हे, ये टूरी ह ये टूरा के आइटम होही। हाँ रे उघरा, ये टूरी ह तोर आइटम हे का रे? काकरो मदद करे बर जरूरी हवे का कोनो रिश्ता होना? कस रे सारा, ये टूरी ह तोर काही नी लागे, त तैं ह हमन ला काय मारत हस रे? अरे ये टूरी तो ये टूरी, ये टूरी के जगह अगर कोनो तोर बहिनी रहतिस ना, या कोई भी टूरी रहतिस ना, त वहू टूरी ला मैं ह अइसनहा बचातेंव रे। अरे ये रे हीरो, ज्यादा झन बोल, नहीं तो इतना मार खाबे ना बेटा, चल भाग बे। अबे ये रे उघरा, चल ये टूरी ला छोड़ के खसक जा बेटा, नहीं तो इतना मार खाबे ना रे। कोई भी लड़की ला अइसे हालत में छोड़ के मैं ह नहीं जाऊं। अरे रात भर तो साला नहीं तो आज एला नंगा करके सोटबो साले, चल तो। ये दादा रे, कनिहा टूट के कैसे लागत हे सारा बेटा। वाह रे साले भोभला, खड़े खड़े देखत रह साले तेहा, टुकुर टुकुर। ओ टूरा आज गिरिस का रे, देख तो बे। कहाँ के ला बे? ओ तो वहाँ बे, एकदम टंग टंग ले खड़े हे बे। अरे सारा नहीं तो जाना तो मार ना बे। अबे टूरा, चल ले, अब मैं आत हूँ साला नहीं तो। या! या! अबे सारा नहीं तो, तेहा ऊपर ढंग कहाँ चढ़ गया बे? मैं नहीं आंव भाई, मैं नहीं आंव, नंगत के मारथे सारा बेटा। अरे आना रे सारा नहीं तो, आना रे। अरे मैं नहीं आंव रे भाई, मैं नहीं आंव। अबे ये रे भोभला, आना, दूनों झन मारबो रे। नहीं, नहीं, मैं नहीं आंव रे भाई, मैं नहीं उतरों। कांदा नहीं रे दादा, ये सारा बेटा हा नंगतेच के कूद कूद के मारत हे, अउ साले हा तो ऊपर में चढ़ गे हे, अउ मैं एके झन कोनो गेंव, अउ गदा गद मारिस तहन तो भाई के मोर परान वरान छूट जाही, एकर भगा दो साले ला। अबे ये रे भोभला, मैं भागत हंव बे, चल भाग। अरे, अरे, होगे, होगे, चुप रह, चुप रह। आज ते नी रहते विद्यासागर, त मैं ह कोनो ला मुंह दिखाए के लायक नी रहतेंव। अरे, होगे, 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 झन रो, झन रो। आई, तोला काय होगे रे? आई, ते काबर रोवत हस रे? विद्यासागर, ते काय होगे बता ना रे? आई, आई, कोन का किहिस बता तो? ये विद्यासागर हा, ये करा काय करत हे रे? आई, कहीं कहिस का तोला? ज्योति। चुप, चुप रे, चुप। कोन का करिस बता? मैं तो जानतेच रहेंव, ये विद्यासागर हा एक नंबर के नियत खोट्टा सन हाबे कहिके। आई, मैं पहिली से जानत रहेंव। का करिस बता? का किहिस तोला बता? बस, कुछु झन बोल, मैं जान डरेंव सबला। मैं सोचे नहीं रहेंव विद्यासागर कि तैं हा अतिक गिरे हुए इंसान होबे। अरे मैं हा तो तोर ले मया करे ला धर ले रहेंव विद्यासागर, लेकिन तैं मोर मया के काबिल नहीं हस। ज्योति, मोर बात तो सुन, तैं हा मोला गलत समझत हस रे। अरे बस, मोला कुछु नहीं सुनना हे, जा, चले जा, आज के बाद मोला अपन शकल कभू झन दिखाबे विद्यासागर, कभू झन दिखाबे। विद्यासागर, विद्यासागर ह अइसे कुछू नइ करे रहिस रे। मतलब? विद्यासागर, आय ना, माफ कर देना मोला। चल भाग बे, सारा रेमटिन हे तो, ओतिक दिन ले सारे कुकुर असन में पाछू पाछू सुंघात रहेंव, तब तो नइ केहेस रे, आय? अब वहाँ मोला माफ कर देना विद्यासागर, पाछू पाछू आवत हे, भाग, मोला नइ गोठियाना तोर संग। अरे मैडम, ते कहाँ बड़े घर के बेटी, अउ मैं कहाँ गरीब किसान, जा मैडम कोनो दूसरा देख लेबे। अब हो गे ना, सॉरी ना, प्लीज। महू तोर ले अड़बड़ मया करथों विद्यासागर, I love you। हाँ विद्यासागर, महू ह तोर ले अड़बड़ मया करथों। सही में कहाथों मोर उघरा राजा, मैं ह तोर ले अड़बड़ मया करथों। मोर संग बिहाव घलो कर देहू? ले ना, बाबू ला पूछ के बताहूँ। हाँ, अरे तोर बाबू खटिया टोरो, त प्यार करे बर घलो तोर बाबू ला पूछेस का रे? मजाक करत हों पगला, मैं तोर संग बिहाव घलो करहूँ। ज्योति, विद्यासागर। वाह बेटी ज्योति, वाह, बहुत बढ़िया काम करत हस रे, बहुत बढ़िया। अच्छा नाम ला रोशन करत हस रे ज्योति, तेहा तोर बाप के। जेन इज्जत, जेन मान सम्मान ला तोर बाप हा अतिक मर मर के कमाइस, ओला तें ये बीच सड़क म खड़े होके अच्छा नीलाम करत हस ज्योति। बहुत बढ़िया काम करत हस बेटी, बहुत बढ़िया। बीच सड़क म खड़े होके ये पोंगा रेडिया वाले के टूरा सन मया पीरित के खेल खेलत हस ज्योति। थोड़िक भी अपन बाप के इज्जत के ख्याल नइ आइस रे तोला। अरे ज्योति, अगर मैं जानतेंव, तैं बड़े होके अइसे घलो करबे, त जेन दिन तैं अपन महतारी के कोख ले जनम ले रेहेस ना ज्योति, उही दिन टंगिया म तोला दू कुटका काट के फेंक देतेंव रे, फेंक देतेंव। बाबू, मैं विद्यासागर ले बड़ मया करथों बाबू, अउ मैं एकरे सन बिहाव करना चाहत हों। अउ बाबू, काकरो सन प्यार करना, काकरो सन मया करना कोनो गलती, कोनो गुनाह तो नइ हे बाबू। चुप कर, बेशरम नहीं तो। शरम नइ आइस तोला? अपन बाबू के सामने में अइसन बात करत हस तेहा। अउ ये साले टूरा ला तो मैं पहिली ले पसंद नइ करों, आय? अउ कतिक बार समझाय रहेंव, फेर अब ये टूरा ला समझाय के बेरा खतम होगे। अब एकर गोड़ हाथ ला टोरे के बारी आगे। जइसन ये साले टूरा हा गधा हबे, वइसनेच एकर बाबू हा घलो गधा हबे। साले एकर बाबू ला कहे रहेंव, अपन टूरा ला संभाल के रखबे कहिके, लेकिन ओकर बाबू हा साले अपन लइका ला गोल्लर ढीले हे, अइसे नइ समझे मन हा। अब इकर गोड़ हाथ ला टोर के बइठारेच ला लगही, तभे समझ में आही एमन ला। बाबू। चुप रे टूरी, तेहा घर चल, तोर मजा बतावत हों। कतिक बिहाव करे के शौक लगे हे ना, चल, चल तोर बिहाव करवाहूं अभीच, चल। घर चल कहेंव ना तोला, समझ में नइ आवत हे का तोला? ले ना मास्टर जी, अब गुस्सा ला थूक देवा भई। ये लइका मन हा एक दूसरा ले बहुत मया करथे, अउ लइका मन के खुशी ले बढ़ के हमर मन बर काय आय भई? आई, त चल ना मास्टर जी, ये दूनों लइका मन के बिहाव करवा देथन, अउ हम दूनों झन रिश्तेदार बन जथन। औकात देखे हस तोर? औकात देखे हस तोर? साले दू कौड़ी के टेंट हाउस लगइया, तैं मोर बराबरी करबे रे? हैं? मोर बराबरी में बइठहूं कहिके सपना देखत हस? हैं? अरे नहीं मास्टर जी, अइसन कोनो बात नहीं हे भई, मैं हा तो बस। अरे बस, अच्छा से जानथों तुंहर असन गरीब मन ला। अइसने अपन लइका मन ला अमीर घर के टूरी मन ला पटाय बर सिखाथो तुमन हा, है नहीं? अउ पट जथे तहां ले जमीन जायदाद ला हड़पे बर देखथो। अच्छा से जानथों तुंहर असन गरीब ला। अबे सारा पोकर्रा भैंसा, तैं का तोर टूरी सन मोर बिहाव करवाबे रे? तोर टूरी सन तो मोर कांदा बिहाव नइ करे। अबे जबान संभाल के बात कर रे। नहीं तो, नहीं तो काय करबे रे सारा, नहीं तो, हैं? अरे तोर असन 50 झन लाइन लगा खड़े रही मोर टूरी सन बिहाव करे बर, जानेस? माँ कसम, अब तो देखबे, अब तो तोरेच बेटी भगा के लेगहूं सारा, नहीं तो देखबे। तेहा भगाबे मोर बेटी ला? नहीं, बहिरी डाल ले, पुलिस फोर्स बुलाहूं, सारा नहीं तो। त ठीक हे, मैं तोला चैलेंज देवत हों, मैं अपन टूरी के बिहाव रखत हों अउ तोला खुल्ला चैलेंज हे, मोर टूरी ला भगा के बता तेहा। अउ कोनो भगा के लेग गेंव, त के पैसा देबे गा? का? देख लूं रे साले उघरा तोला। वो मास्टर हा तोर बेइज्जती करे हे, अउ तोर बेइज्जती अगर बदला मैं नी लेंव ना बाबू, त महूं तोर लइका नो हों। अउ कोनो नी लेवन सकिस ता बेटा? त समझ लेबे कि मैं पड़ोसी के लइका हरों। का? ये साले ह सही मोर लइका नहीं होही का जी? हमन ला का पूछथस जी, तोर डौकी ल पूछ ना। अबे ये रे, तोर दाई के आमा खोइला, काय हो गे रे सारा नहीं तो, मन मारे उत्ता धुर्रा बुलास मार। आ गे भाई। बस रे सारा बनबिलवा पिला, तोर खरई नी माढ़े का रे? ए मार उत्ता धुर्रा, कहाँ होबे, आ ना रे, आ ना रे करत रहे। सारा हाथ झन, घामे घाम मार बुला हस, काय बात हे तेला बता। त सुनो, बात ये आय कि कोयला उठाना हे। त ये रे तोर बाबू के बिगड़हा कूलर, अतिक घाम पियास में सरी मझनी मझनिया, तेहा कोयला उठाए बर हमन ला बुलाए बर आस रे। देखत हस रे भाई टेम्पो, ये सारा टुरा हा, अतिक मझनी मझनिया, हमन ला कोन जनी काकर कुगई कुलम नगारा ठोके बर बुलाए हे सारा हा। अबे, ये रे विद्यासागर, कोयला उठाए बर जाबो रे? मोला वो मास्टर के बेटी, वो ज्योति ला उठाना हे। अबे पगला वगला गेस का बे? अउ कस रे भाई, तुहर मन के सेटिंग बाजी चलत रिस का बे? कइसे टुरी उठाहूं कथस रे? वो सारा प्रिंसिपल हा मोर बाबू के बेइज्जती करे हे, हमन ला गरीब भिखारी ललचाहा केहे हे। ओला बताहूं, मोला चैलेंज करे हे ना, मोर बेटी के बिहाव करत हों, तोर दम हे त मोर बेटी ला भगा के लेग के बता केहे हे। महूं बताहूं ओला बेटा ला। अरे दादा रे, अइसने किहिस भाई? देख रे, एकला देख, दिखावत हों। अपन औकात देखे हो रे, दू कौड़ी के गरीब भिखारी हो, हैं? औकात ले बाहिर सपना देखे ला धर ले हो। तुंहर असन गरीब भिखारी मन ला अच्छा से जानथों मैं हा, अमीर घर के टूरी मन ला फंसा के। देखो बे, काय काय केहे हे सारा बेटा हा। हाँ रे भाई, देख डरेन, देख डरेन। अब काय करना हे तेला बता। अरे साले, वो पोकर्रा भैंसा जेन दिन भी ज्योति के बिहाव रखही ना, उही दिन जाबो अउ ज्योति ला उठा के लानबो। अब मंदिर में ज्योति सन बिहाव करहूं मैं हा। कसम मोर मरहा वाले बॉडी के, मैं छोड़ेगा नहीं रे साला। ठीक हे रे भाई, ठीक हे, हमू मन तोर संग देबो। हाँ रे भाई, महूं तोर संग दूहूं। तैयार रहिबे मास्टर जी, आवत हों तोर बेटी ला लेगे बर। आई, ये टूरा ला काय हो गे हे गा? न ढंग से खावत हे, न ढंग से पियत हे, बस भैंसा कस ए जगह ले ओ जगह पोगरा पोगरा के बइठत हे भई। विद्या, ए विद्या, चल ना बेटा भात खाबे रे। विद्या, ए विद्या, चल ना बेटा भात खाबे रे। मोला भूख नइ लागत हे। आई, एक कौरा खा ले बेटा। मोला भूख नइ हे वो, मैं नइ खांव। आई, ए टूरा ला काय हो गे दई? आजकल न ढंग से खावत हे, न ढंग से सुतत हे। अइसे लागत हे जानो मानो बेचारा ला गर्मी के नौटप्पा म खरई धर ले होही तइसे लागत हे। अरे काय हो गे वो? तैं हा ये करा खड़े खड़े काला सोचत हस? देख न जी, हमर घर टूरा ह आजकल न ढंग से खावत हे, न ढंग से सुतत हे, एकदम गुमसुम रेहे रथे। कोन जनी काय हो गे ओला ते। हव, सिरतोन कहत हस विद्या के माँ, महूं ह देखत हों, आजकल एकदम कलेचुप रेहे रथे टूरा ह, एकोच कनिक नी गोठियाय, नहीं ते मार बेलबेल चेलचेल करत करत एती दौड़े ओती दौड़े, कोन जनी काय हो गे हे ते। हव जी, नौटप्पा में घाम बिकट के हो गे हे, आई, अउ रोगहा घाम घाम में अब्बड़ किंजरत घलोक रथे। मोला त लागथे खरई वरई धर ले होही, आई, पुदीना गोली लान के पिया देते जी। ले ना, ठीक हे ना, मैं ह पता करथों काय बात हे तेला। Hello, hello. Hello, Verma tent house में तुंहर स्वागत हे। मैं बोलत हों, मैं। मैं? कोन बोलत हस वो? मैं ज्योति बोलत हों, ज्योति। ज्योति? कोन ज्योति? मैं प्रिंसिपल के बेटी ज्योति बोलत हों। अच्छा, त तैं वो प्रिंसिपल के बेटी अस? काय होगे बता। मोला विद्या से एक बार बात करा देव, मोर बात करना बहुत जरूरी हे। मोला मोर बाबू ह मोर ममा के घर भेज दे हे अउ मोर जबरदस्ती शादी करवावत हे। मोर एक बार विद्या से बात करवा देव। त हमन काय करन? तैं मोर टूरा ला भूल जा, आज के बाद ओकर से कभू झन गोठियाबे। मैं तोर ये मामला म कोनो मदद नइ कर सकों। अच्छा, त ये बात आय। तेकरे सेती साले ये टूरा ह रात कनक दुकान में जाके सुते रहिथे, अउ घर में आथे त भात बासी ला नी खाय, ए करा ओ करा घुंडत रहिथे। हम कहत रहेन घाम जादा हे त बिचारा ल खरई धर ले होही, लेकिन एला तो प्यार मोहब्बत के खरई धर ले हे। ए रे टूरा, रे। हाँ बाबू। एती आ, ए करा। दुकान में रोज दिन काबर सुते बर जाथस बे? नहीं गा, मैं तो नहीं जाऊं। अरे बेटा, जेकर फोन के इंतजार ते रोज रात किन दुकान में जाके करथस ना, वो ह अभी बालोद में अपन ममा घर हाबे। जा, ओकर बाबू ह ओकर जबरदस्ती बिहाव करवावत हे। जा बेटा, जा। सही में बाबू? हाव बेटा, सही मा। बाबू। चल जा, अब जल्दी जा, नहीं तो काकरो सन ओकर बिहाव करवा दिही। तैं चिंता झन कर बाबू, ज्योति तोरेच घर के बहू बनही। तैयार रहिबे रे सारा ससुर, आवत हों मैं हा। एके झन जहूं ते नंगत के फटक ले मार दिही का? हाँ? दू चार झन संगवारी धर लेते साले ला। कहाँ हे रे? ज्योति के पता चल गे हे, कहाँ हे तेन हा। कहाँ हे रे भाई, कहाँ हे? बालोद मा, अपन ममा घर। अउ वो साले पोकर्रा ओकर बाप हा, ओकर जबरदस्ती बिहाव करवावत हे। माँ कसम, लाते लाते मारहूं सारा मन ला। लात मा घलोक मारबो, अउ दांत मा कुकुर असन चाबबो घलोक। अबे सारा, नी तो कुकुर असन काबर चाबबो बे? अबे नी लगन सकबो, चाब देबो, अउ का साले? त चलो, रापा कुदारी झउहा, जोन भी मिले, सब ला हथियार बना लो, मैं गाड़ी धर के आवत हों। सुन ना भाई, सुन ना, ज्योति के बिहाव होत हे कथे, त बफर सिस्टम तो लगेच होही, पहिली बफर सिस्टम में दबा के भात खा लेबो, ओकर बाद लड़ाई करबो का? हाँ, हाँ, पहिली पेट पूजा, ओकर बाद काम दूजा। माँ कसम रे भाई, कोनो बफर सिस्टम में ना टमाटर के चटनी बनाए होही ना, मैं दू चार प्लेट बफेर के दबहूं बे। मैं मछरी साग ला पहिली खोजहूं बे। वाह रे साले जीसुट्टा, नहीं तो कोई बफर सिस्टम में ओतिक झन मछरी साग बनाही रे? अरे बनाथे बे, कई घर बनाथे, हम तो देखे हन। हत रे साले भकानन, ओ साले मछरी नोहे बे, ओ सेमी खोइला हरे, मसाला बना रथे। अबे चलो ना, ले ना रे, चघो ना बे। दादा, त इही मा जाबो रे। पिक्चर में कइसे मस्त बुलेरो में टूरी ला लाय बर जाथे, बुलेरो गाड़ी नी लानतेस बे। वाह रे सारा करिया भैंसी के पिला, साले मैं सतीश जैन नो हों, ते मैं साले तोर बर कार ला लानहूं, साले नहीं तो। चल बे बाइक में बैठो ना रे। वाह रे साले, कम बजट वाले पिक्चर बनइया। अरे ले ना रे भाई, ले ना, बैठो ना रे। आई, ओ डाहन साले ज्योति के बिहाव हो जही, मैं चुचुआत रही जाहूं साले। चल त कइसे करबो? जाबो इही मा? चल ना बे, चल देथन, काही नी होय। हमर डायरेक्टर के बजट कम हे ना बे। त कइसे करबे, इही म चल देथन, चल। हो गे रे, जोरा गे रे। हाँ, हाँ, चल ना बे, जान दे ना बे। अबे महूं ला लेगो बे सारा हो, मैं पी के रुक गे हों बे यहाँ बे। बने कान ल टेका के सुन ले रहा रे टूरी, अगर आज ते कोनो ड्रामा करेस, ते वो टूरा ला मैं सीधा गोली मार दूं। सुनत हस नी भांची? हाँ मामी, मैं कुछु तमाशा नी करूं। हाँ, कोनो तमाशा झन करबे, इही तोर बर ठीक होही। ज्योति, विद्या, विद्यासागर, ज्योति, विद्यासागर। कहाँ है विद्या? वहाँ दे बे, वहाँ दे, आबे ज्योति, वहाँ दे। अरे बाप रे, सारा बेटा मन बिचारी एसी में रख दे भाई। हत रे सारा, नहीं तो, त गर्मी हवे त एसी नहीं रखही बे। चल भाई चल, विद्यासागर ला बुला के लाबो चल। हत रे साले गिफ्ट हो त हुमन चलो ना बे। ऊपर वाले कुरिया म हावय बे ज्योति हा, ऊपर कुरिया म ना धांध के रखे सारा बेटा मन हा। इकर ऐसी के तैसी मन हा ज्योति ला कुरिया म धांध के रखे हे का? अतिक गर्मी म अउ पंखा उंखा चलावत ही नी रे कुरिया म। चिक्कन साले भाजी कस अइला जही नी ते मोर ज्योति हा। कहाँ ले अइलाही बा? उहाँ तो मार सरसर सरसर फरफर फरफर मार एसी चलत हे एक नंबर के। मोर तो साले सुते के मन हो गे रिहिसे बे, एक नींद मार के आ जाऊं का रे? वाह रे सारा, नी तो मोर यहाँ टेंशन के मारे कूलर चलत हे, अउ तुम मन ला वहाँ सुतई सूझत हे। हाँ, त चल ना बे, ऊपर वाले कुरिया में तो हवे, चल, चल। चलो। ये साले ला मार रे। तोला रे साले, रुक। चल बे, हमन ऊपर कोती जगह बना के रखबो। ये दाई रे, साले कनिहा कुबर ला टोर डारही तइसे लागत हे। होगे का बे सारा, नी तो, ते अउ लड़बे। एक घाव अउ, एक घाव। अइसे, तले चला। ये, ये। ए दाई रे। सारा मोर सा लड़े बर आहस। वही तो भाई, वही बैठे ज्योति हा। ज्योति, विद्यासागर, विद्यासागर, चल, मैं तोला लेगे बर आहूं ज्योति। अरे, अरे, कहाँ लेगत हस रे टूरा? खेत खार म कांटा खूंटी बिनई के दिन आ गे हे, कांटा खूंटी तोर ददा बिनही रे, निपोरी नहीं तो। खातू बिगरा बर लेगत हूँ। लेग के बता, तोर दम हे ता। ते रोक के बता, तोर दम हे ता। आ दई, टूरा कइसे करथे? भाग भाई भाग, अउ सीधा मंदिर में लगबे। हाँ रे, हमन महाराज ला धर के आवत हन। कोन गांव के चोरा के लाने हस रे बेटा? या, हमरे गांव ताय गा महाराज, ओ प्रिंसिपल गुरुजी के बेटी। बढ़िया हे, बढ़िया हे, भारी जबरदस्त हे बेटा। काय हा महाराज? अरे, तुंहर मन के जोड़ी बेटा, जोड़ी। तेकरे सेती तो चिपरा धोके कर पाछू पड़ गे रहेंव महाराज। बने हे, बने हे। त बेटी, तेहा अपन मर्जी से एकर सन भागेस वो? हाँ महाराज, मैं अपन मर्जी से एकर सन आ हों। अउ तेहा अपन मर्जी से एकर सन बिहाव करत हस बेटी? हाँ महाराज, मैं अपन मर्जी से एकर सन बिहाव करत हों। ले ना गा निपोर, एक से एक के मार पूछत हस, तिही हा हाई कोर्ट के जज बन जा। पूछे लागथे बेटा, पूछे लागथे रे। ये ठीक नइ करत हस रे टूरा तेहा। अरे बने धरे रहा रे भाई हो। ते ठीक नइ करत हस रे टूरा, एकर अंजाम ठीक नइ होही। अरे कुछु नइ होय रे, मैं खड़े हों ए करा, साले काय करथे देखथों महूँ हा। हाँ भाई हाँ, तोर रहे त मोला टेंशन नइ हे। ले गा ले, फटाफट मंतर वंतर ला पढ़ भाई। रुक जा पंडित, नी तहूँ ला जेल के हवा खवाहूँ। पढ़ गा पढ़, मैं हा तोला सारा कूलर, एसी, पंखा, सब के हवा खवाहूँ, वो भी ठंडा ठंडा कूल कूल। ये सारा तोला वहाँ गरम गरम हवा खवाहूँ कहाथे। हाँ ठीक हे बेटा, ठीक हे, मोला कूलर के हवा खवाबे बेटा। चल मैं पूजा चालू करत हूँ। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। चल बेटा, मैं हा मंतर ला चालू करत हूँ, अउ मंतर के आखिरी में ना तू दूनों झन ला स्वाहा कहना हे। हाँ महाराज, हाँ। हाँ, पहला मंतर। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घांव तो मोर कोती देख ले दीवानी। स्वाहा। पहला मंतर ले थोरकिन तुम लोग अघवा गए हो बेटा, काबर कि तुम लोग का मया का कहानी का गाड़ी शुरू हो गया है। चलो, दूसर मंतर बेटा, दूसर मंतर। योम का पावर हे टूरी के आँखी म रे, बिना छुए करंट मारे। का पावर हे टूरी के आँखी म रे, बिना छुए करंट मारे। देख बेटा विद्यासागर, आय, जब भी हमर गांव में कोनो लाइन गोल होइस, त मोला ते सुरता रखे रहिबे बेटा, काबर मैं तोर बिहाव करवावत हूँ, अउ तोर बाई के आँखी में पावर हे, बड़ करंट हे कहाथे, त हमरो घर एकाध कन बिजली बिजली दे देबे बेटा। आय, गर्मी के दिन हे यार, कूलर पंखा चलाए बर दिक्कत हो जाही, एक कन करंट हमू ल दे देबे बेटा, आय। हाँ महाराज, हाँ। चल बेटा, तीसर मंतर। यम, कभू हंसाथे रे, कभू रोवाथे ना। ये रोग हा मया हा मोला बड़ सताथे रे, अबड़ सताथे ना। स्वाहा। देख बेटा विद्यासागर, बेटी ज्योति, तीसर मंतर ह कहाथे बेटी के जिनगी म कभू हाँसी त कभू रोवासी लागेच रहिथे, हैं? तेमा तुम दूनों झन ला एक दूसरा के साथ देना हे, संग म रहिना हे। ज्योति ह रोही त विद्यासागर तैं हा ओला चुप कराबे, हंसवाबे, ओकर आंसू ला पोंछबे, ये तोर धरम आय बेटा। अउ ज्योति, विद्यासागर ला कोनो परेशानी होही त तैं ओकर संग म रहिबे, ये तोर धरम आय बेटी। तीसर मंतर हा इही कहाथे बेटी, आय। हाँ महाराज। हाँ, त चलो बेटा, अब चौथा मंतर के ओर जाथन। ये वाले मंतर हा थोड़ा पहिली आतिस, फेर मैं भुला गेंव त एला चौथा में डाल देथन, है नी? हाँ, पहला पहला प्यार के पहला मुलाकात हे, ये कैसे करों कैसे कहूँ समझ नहीं तो आत हे। मोरो हिरदे हा मारत हे हिलोर राजा धीरे धीरे। मस्त मंतर हे। वाह, वाह, तैं चुप ना रे सारा, नहीं तो ओ, ओ करत हस, गोल्लर असन। चलो बेटा, अब आगे पांचवा मंतर के बारी। हाँ। अरे तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे। जाना जाना हे गा, तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे गा। ये दे, पांचवा मंतर हा कहाथे बेटा। काय कहाथे महाराज? आज ले दूनों झन हा पति पत्नी हो गेव बेटा, त कहाँचो भी जहू, त संगे संग मा, जइसे एक ठन पनही के संग एक ठन पनही जाथे, वइसने ढंग के चलहू बेटा। आई, एक ठन पनही मा कांटा गड़ जही, त एक ठन पनही ला छोड़ के झन रेंग देबे बेटा। आई, दूनों झन संगे संग जिनगी भर अब जिनगी ला बिताना हे बेटा, जिनगी ला पहाना हे। पांचवा मंतर इही कहाथे बेटा। अब छठवां मंतर के बारी बेटा। बने पढ़हू लिखहू रे, तब पास होहू ना। बने पढ़हू लिखहू रे, तब पास होहू ना। तभे तो तुंहर घर मा एक्सेप्ट होहू रे, एक्सेप्ट होहू ना। देखो बेटा, छठवां मंतर ये कहाथे कि नवा नवा तुंहर बर बिहाव होवत हे, आई, अउ नवा नवा बर बिहाव होय रथे, त तुमन तो जानतेच हो, मया पीरित थोड़ा जादा गहरा रथे, है नी? त आघू मा तुंहर पेपर हे, त मया पीरित ला थोड़ा साइड में रख के पढ़ई लिखई मा बने ध्यान देहू, अउ ये साल पास हो जाहू, तब तो ये टूरी बाबू तोला एक्सेप्ट करही बेटा, है नी? ठीक है बेटा, त छठवां मंतर हा इही लगा। अब सातवां अउ आखिरी मंतर बेटा। ये दे शुरू हो गे तुंहर मया के कहानी, आज ले शुरू हो गे तुंहर मया के कहानी। खेलो कूदो जाओ, अब बन गे तोर रानी। तैं बन गेस एकर राजा, अउ बन गे ये तोर रानी। अरे बन गेस एकर राजा, ये बन गे तोर रानी। अब शुरू हो गे तुंहर मया के कहानी। ले बेटा, आज ले तुम दूनों झन पति पत्नी हो गेव। चलो, मोला 5101 रुपया के दक्षिणा देव अउ फट ले घर जाओ। खुशी रहाव, खुशी रहाव, दूधे खाव, दूधे अचो। त संगवारी हो, हमर वीडियो कइसे लगिस, कमेंट बॉक्स म कमेंट करके बताहू। अउ संगवारी हो, जेन मन चैनल में नवा हवो, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अरे सब्सक्राइब मार देवा यार, आई पैसा वैसा नहीं लागे गऊ। त संगवारी हो, हमर मया के कहानी के ये फिल्म इही करा खतम होवत हे। त वीडियो कइसे लगिस, हमर मया के कहानी कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। सब्सक्राइब कर दू जी चैनल ला। स्वाहा।